पीपल के पेड़ जो नज़र आथे, ये भी आज भी है वो पीपल के पेड़ हा। नमस्कार, जय जोहार जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो आपके अपन चैनल मोर मितान। संगवारी हो, एक बार अउ आ गे हन हमन ह जो है नवा वीडियो लेके। और जैसे कि आप मन ह जानत हो, लगातार हमन ह छत्तीसगढ़ी कलाकार, कला संबंधित और छत्तीसगढ़ी फिल्म एल्बम से रिलेटेड जो है वीडियो लेके आप मन के बीच में आते रहिथन। लगातार ये सिलसिला हमर जारी है। और संगवारी हो, जैसे कि मैं आप मन ला बता देना चाहत हूँ, लगातार अभी हमर मन के कुछ छोटे से जो है नवा प्रयास चलत है कि हमर जो छत्तीसगढ़ में बहुत सारा जो फिल्म वगैरह सब बने हैं, नवा नवा फिल्म एल्बम, तो ओकर जो है शूटिंग के लोकेशन कहाँ होय है और अभी जो लोकेशन के जो होय है शूटिंग, वहाँ के जो दृश्य कैसे है, कितना बदले है वो जो जगह है 20 साल, 25 साल, 15 साल बाद, जो भी जैसे फिल्म हो चाहे एल्बम हो, तो ये सिलसिला में हमर जो है कार्य चलत है। और मोर छुइयां भुइयां जो छत्तीसगढ़ के पहली रंगीन फिल्म जो 2000 में रिलीज होय रहिसे, ओकर जो है एक दृश्य मोला याद आथे, आपो मन ला याद आत होही, जब जो है अनुज शर्मा जो है आइसक्रीम ले बर जाथे और वहीं पास वो जाए रहिथे, त ओकर दोस्त मन भी आए जाए रहिथे और त दोस्त मन भी थोड़ा बहुत ओकर मन से हंसी ठिठोली करथे। और वही बीच में जब अभिनेत्री जागृति राय, वही बीच में जो है अभिनेत्री आथे, तो ओला भी किथे, "तहूँ आइसक्रीम खाबे का?" ऐसे करके। तो मैं आप मन ला दिखाहूँ कि जब 2000 में ये फिल्म जब रिलीज होय रहिसे और अभी 2021 चलत है, तो वो जो आइसक्रीम वाला जो सीन है, जो आइसक्रीम जो दुकान रहिसे, अभी भी है कि नहीं है, वो है तो कितना बदले है 20 साल बाद, 21 साल बाद, तो ओखर वीडियो आप मन ला दिखाबो। तो संगवारी हो, बने रहो हमर ये वीडियो में। वो आगू घलोक अगर आप मन ला पसंद आही तो ऐसन टाइप के जो है हमर छत्तीसगढ़ के जितना भी जब सब फिल्म बने हैं, ओकर जो है कहाँ शूटिंग होय रहिसे और अभी जो है शूटिंग के लोकेशन ला दिखाए के कोशिश करबो हमर मोर मितान चैनल के माध्यम से। संगवारी हो, आप मन बिल्कुल बने रहो हमर ये वीडियो में और मया दुलार बनाए रखू। और हमर से जो है कुछ भी सवाल जवाब या सुझाव देना हो तो निश्चित रूप से आप कमेंट करके दो। और तो संगवारी हो, चलथन। संगवारी हो, हमन अपन जो है आप मन के लिए जो है वीडियो बनाए बर जात हन। अभी हमन पहुँचे हन ग्लोब चौक में। हाँ संगवारी हो, मैं आप मन ला बता देना चाहत हूँ कि वो जो सीन के बात करत हूँ मैं, हाँ, तो वो जो सीन है आइसक्रीम वाला जो दुकान है छत्तीसगढ़ के जो है भिलाई शहर में, यानी कि दुर्ग जिला में वो होय रहिसे। और अभी हमन हवन सेक्टर 7, सेक्टर 6 में। अब ये जो रोड देखत हो, वहीं से होते हुए हमन ह वो दुकान में जाबो। ओखर लोकेशन जो है सेक्टर 6 में है, सिविक सेंटर में। और दिखाबो आप मन ला कि वो जो आइसक्रीम जो दुकान से जो है जब अनुज शर्मा हा आइसक्रीम खाथे और अभिनेत्री घलो खवाथे, अपन हीरोइन ला घलो खवाथे, "आइसक्रीम खाबे का?" ऐसे कथे, "हव" किथे, वही दुकान हरे। संगवारी हो, हमन ह ये जो रास्ता दिखत है, ये चौक दिखत है, वहाँ से जो है लेफ्ट साइड जाबो और लेफ्ट साइड जाए के बाद थोड़ा दूर के दूरी में ओखर जो है लोकेशन हमन आ जाबो। ये हरे सिविक सेंटर, एला बोलथे संगवारी हो, मैं आप मन ला दिखाहूँ मैं ह। और ये देख सकत हो, एला जो है न्यू सिविक सेंटर बोलथे, जहाँ जो है ज़्यादातर जो है स्टूडेंट्स मन ह जो है पढ़े लिखे बर आथे, एजुकेशन हब के नाम से जो जाने जाथे भिलाई ह, तो ज़्यादातर जो है यही एरिया ला जो है कहे जाथे, काबर कि यहाँ जो है बहुत सारा जो है कोचिंग संस्थान है, बहुत सारा आप मन ला जो है, चाहे वो बात करें इंजीनियरिंग की, बैंकिंग से रिलेटेड, डॉक्टरी वगैरह वगैरह, मतलब बहुत है। अब ये तरफ से आप मन देख सकत हो तो ये तरफ जो है जयंती स्टेडियम वगैरह सब जाथे, देख सकत हो संगवारी हो। ये जो है यहाँ जो है मिराज टॉकीज वगैरह है सब यहाँ। न्यू सिविक सेंटर देख सकत हो। अभी तो कोरोना के माहौल चलत हे, तो तेखर वजह से थोड़ा कोचिंग संस्थान मन ह अभी चालू नहीं है मोर ख्याल से। और ये देख सकत हो, काफ़ी अलग-अलग प्रकार के आप मन ला संस्थान देखे बर मिलही और तमाम तरह के जो है विद्यार्थी मन ह यहाँ आथे, तैयारी करथे, अपन करियर बनाथे। तो न्यू सिविक सेंटर एला कथे, और न्यू सिविक सेंटर के बाद हमन ह जाबो सिविक सेंटर, एला कथे न्यू सिविक सेंटर। एखर बाद हमन ह जो है सिविक सेंटर जाबो। तो देखिए, यहाँ के जो है नज़ारा है, देख सकत हो, जंगल झाड़ी, बढ़िया हरा भरा पेड़ पौधा आप मन ला जो है यहाँ देखे बर मिलही। और हमू मन ह बस पहुँचने ही वाला हन अपन सफर में। इधर के जो है, ये तरफ के रोड मन के जो है खूबसूरती बढ़िया, चिकन चिकन बढ़िया नजर आथे। ये हरे सेक्टर 6 के जो है पोस्ट ऑफिस, बड़े ब्रांच है, मुख्य डाकघर हरे हा। अब बस आ ही गए हैं, समझ लो संगवारी हो, आइसक्रीम के दुकान में, ज़्यादा दूर नहीं बचे है अब। और चलो संगवारी हो, लगे रहो आपो मन। ये हरे महात्मा गांधी कला मंदिर, ये जो सामने में आप मन देखत हो, कला मंदिर बोलथे ना, यहाँ कुछ कुछ कार्यक्रम होत रथे और हमन बस पहुँचने वाला है। तो संगवारी हो, मैं आ चुके हूँ वो जो है आइसक्रीम पार्लर में, और यही आइसक्रीम पार्लर है जहाँ जो है मोर छइयां भुइयां फिल्म के जो है जब वो सीन मोला याद आथे, आइसक्रीम खाए बर जब जाए रहिथे अनुज शर्मा ह, और ओकर बाद जो है ओकर दोस्त मन जाथे, और दोस्त मन ह जब जाथे ओकर कुछ देर बाद ही जो है हीरोइन जो है घलोक जाथे। तो वहाँ पर जब बोलथे अनुज शर्मा जो है, "तहूँ आइसक्रीम खाबे का?" ऐसे करके, तो वही जो आइसक्रीम पार्लर है वहाँ हमन आ चुके हैं। अब आप मन ला दिखाबो कि जब 2000 में ये फिल्म रिलीज होय रहिस, अभी 2021 चलत हे, तो कतना परिवर्तन होय हे, वो शॉप है कि नहीं है, वो पार्लर अभी है कि नहीं, ओला आप मन ला दिखाहूँ। है तो कतना बदले हे, ओखर बारे में आप मन ला जो है देबो जानकारी। और अभी वो आइसक्रीम पार्लर कौन से है, ओमे अभी भी आइसक्रीम बेचत हे कि का है, ओला आप मन ला दिखाथन। त संगवारी हो, अब देर न करते हुए सीधा वो आइसक्रीम पार्लर ला आप मन ला दिखाथन। जो है पीपल के पेड़ जो नज़र आत हे, ये भी आज भी है वो पीपल के पेड़ हा, जो है फिल्म में जो है दिखाए रथे। तो देख सकत हो संगवारी हो, ये जो है एप्पल जूस कॉर्नर करके लिखा है, और यही जो आइसक्रीम पार्लर जो है, मोर छइयां भुइयां फिल्म के दौरान जो है यही शॉप में जो है शूटिंग होए रथे। ये वही दुकान हरे जहाँ जो है अनुज शर्मा आइसक्रीम खाए बर जाए रहिथे और हीरोइन ला घलो खवाथे। ये देख सकत हो आप मन ह, और ओकर नाम जो है एप्पल जूस कॉर्नर है। और देख सकत हो पूरा अभी आप मन ला दिखात हो मैं ह दुकान ला। 2000 में जब रिलीज होए रहिथे फिल्म ह, और 2021 चलत अभी, तो यही हरे वो आइसक्रीम पार्लर जहाँ जो है शूट होए रहिथे। और आप मन ला थोड़ा दूर से मैं दिखा देथों संगवारी हो, ये देख सकत हो यहाँ, ये जो सामने में है, ये जो है, ये एंगल ला भी ले रथे। अभी आप मन ला सामने में ये जो नज़र आत हे, वो जो वेज इन इंडिया, और वो पहले कुछ दूसरा रहिस हे, और वो क्या है, वो पुराना जो रेस्टोरेंट रहिस हे, वो टूट के जो है वेज इन इंडिया बने हे। तो एमे कुछ बदलाव नज़र आत होही आप मन ला। तो संगवारी हो, जब अनुज शर्मा हा आइसक्रीम लेथे आइसक्रीम पार्लर से, तो यही जो आप मन देखत हो लोकेशन, यही रहिथे, यही एंगल रहिथे, जहाँ से जो है आइसक्रीम जो है आइसक्रीम पार्लर वाले अंकल जी जो है ओला देथे। तो सेम आप मन देख सकत हो, अभी भी वहीच के वहीच है। ये सामने में थोड़ा ये रखा है और पीछे के जो आप मन ला नज़र आत हे, वो पीछे जो आप मन देखत हो, वो जो है वेज इन इंडिया हो गए हे, पहली रेस्टोरेंट रहिस हे। तो अभी जैसे आइसक्रीम जब लेथे ना, तो यही जो एग्जैक्ट यही एंगल रथे। अब आप मन देख सकत हो, मैं स्क्रीनशॉट भी बाजू में आप मन ला दिखा दहूँ। तो यही है। तो अभी हमन हा ये शॉप में हन और मैं आप मन ला बता देना चाहत हूँ, जब फिल्म के दौरान जो है, जब अनुज शर्मा जो है आइसक्रीम लेथे, तो वो आइसक्रीम ला जो है जब दुकान संचालक जो है अनुज शर्मा ला देथे, तो वो ओखर से हम आप मन ला मिलवाबो। जब 20-21 साल बाद जो है वो अंकल जी से हमन आप मन ला जो है मिलाथन और थोड़ा बहुत जानबो, वो जो है, जब शूटिंग के जो दौरान के पल हे, तेला थोड़ा बहुत उखर मन से जो है जानकारी प्राप्त करबो, अपन अनुभव ला साझा करही। तो हमर बीच में ये जो है आइसक्रीम पार्लर के जो है मुख्य संचालक हमर बीच में हवे, तो गोठ बात करथन। सर, आप मन के सबले पहले अपन परिचय दो। मेरा नाम अजय कुमार मलिक है, मैं भिलाई निवासी हूँ। जी, जी। तो सर, यदि हमन बात करन, ये 2000 में फिल्म रिलीज होए रहिस, छत्तीसगढ़ के पहली रंगीन फिल्म रहिस हे, वो दौरान ये यहाँ शूटिंग होए रहिस आपके आइसक्रीम पार्लर में। हाँ। तो वो दौरान के जो है कुछ पल आप मन ला याद आत होही, कैसे टाइप के शूटिंग होए रहिस हे, का कुछ रहिस, ओकर बारे में आप मन साझा करहू हमर दर्शक मन से। कुछ नहीं, वो तो शूटिंग सामने में मोनूमेंट में शूटिंग हो रही थी। जी। तो हम लोग दुकान ओपन कर रहे थे। सुबह 9 बजे के टाइम। तो अचानक वो सतीश जैन यहाँ आके खड़े होके, डिवाइडर में खड़े होके देखने लगा, बोला कि मुझे 1 घंटे के लिए टाइम चाहिए, मेरे को एक गाने का शूट करना है। तो मैंने, ठीक है, चलो आ जाओ। ठंड का टाइम था, हम लोगों ने मौका दे दिया उनको। वो एक गाने की शूटिंग 5 दिन लगी यहाँ पे। जी। और वो इतना क्राउड हो गया था कि मतलब वो खुद बेचारे शूटिंग करने पाने में बहुत उनको तकलीफ होने लगी थी। जी, जी। इतना क्राउड हो गया था कि उनको कंट्रोल करने में हालत ख़राब हो गई थी, क्योंकि यहाँ सिविक सेंटर में और I think just Bhilai में फर्स्ट टाइम इतना बड़ा छत्तीसगढ़ी मूवी का शूटिंग हुआ है। जी। बहुत अच्छा रहा वो पल। हमारा छत्तीसगढ़ राज्य बना था, उसका अनुभव भी बहुत मिला। और हम छत्तीसगढ़ निवासी है, धान का कटोरा है, हम लोग को भाई यहाँ उसके बारे में ज्ञान तो मिला, छत्तीसगढ़ के बारे में कि छत्तीसगढ़ क्या चीज़ है। जी, जी। बहुत अच्छा लगा, आनंदमय था। यहीं पे शूटिंग हुई, सब यहीं कैमरे थे, यहीं पे सब कलाकार लोग बैठे थे। जी, जी। तो जो सीन के दौरान हमन ला याद आथे, आइसक्रीम देवत रहे तेन आप ही हरो कि कोई दूसरा? नहीं, आइसक्रीम मेरे हाथ से दी, वो आज से 20 साल पहले की बात है। आइसक्रीम मैं ही दिया था, मेरी फोटो है उसमें। जी। मैं ही आइसक्रीम दिया था। सर, यदि हमन बात करन, ओ समय जब वो दो ठन आइसक्रीम दे हो, मोला याद है, अनुज शर्मा हा जब आइसक्रीम लेथे, तो ओखर हीरोइन भी आथे, तो तहूँ खाबे का, अइसे कथे, हाँ। तो ओखरो बर लेथे, दो आइसक्रीम लेथे। हाँ। तो अभी तो 2021 चलत हे, 20-21 साल पहले की बात है, हाँ। 20-21 साल पहले वो आइसक्रीम के का रेट रहिस, तो अभी का रेट है सर? तब वो 10-11 समथिंग कुछ के रेट रहा था। आज तो 25 रुपये हो गया वो आइसक्रीम का दाम। जी, जी। मानो, और वो आइसक्रीम कट कट कर करके तो गाने की तो शूटिंग में बहुत आइसक्रीम खाए थे, बहुत देर शूटिंग, 5 दिन एक गाने की शूटिंग यहाँ हुई है। जी, जी। कितना आइसक्रीम खिलाए होंगे? 48 आइसक्रीम खाई थी। अच्छा। जी, जी, तो आप फ्री में खिलाए थे कि सतीश जैन जी? नहीं, नहीं, ये पेमेंट पूरा हुआ है, नो डाउट, ऐसा कोई गलत बात नहीं है, पूरा पैसा दे के गए उन लोग ने, पूरा पैसा दिए, जो जो चीज़ खाए हैं सबका पैसा दिए। जी, जी। ऐसा कुछ नहीं है, सबका पैसा दिए। सर, जब ये फिल्म जब रिलीज होय रहिस हे, कब रिलीज होय रहिस होही, और जब रिलीज होइस तो ये फिल्म ला आप मन देखे हो कि नहीं देखे हो, कैसे टाइप के माहौल रहिस रिलीज के समय? हम लोग दिवाली के दूसरे दिन ये पिक्चर रिलीज हुई थी, तो हम लोग देखने के लिए गए थे दुर्ग में। इतना भीड़, तब टिकट 100-100 रुपये में, 100-150 में ब्लैक हो रही थी। तब हम लोग बोले, यार, छत्तीसगढ़ी मूवी को क्या 100-150 रुपये ब्लैक में लेना, उससे अच्छा चलो रहन देते, नहीं जाते देखने। तो उसके बाद हम लोग फिर दुकान आके बैठे, तो उस दिन यहाँ मार्केट में दूसरे दिन क्या बहुत क्राउड रहता है, तो यहाँ क्राउड जितना व्यापार का नहीं था, उससे ज़्यादा लोग ये देखने आ रहे थे कि अरे, यही दुकान में तो शूटिंग हुआ है छइयां भुइयां का। वो माहौल बहुत हम लोग को अच्छा फील हो रहा था कि यार, लोग हम लोग को देखने आ रहे हैं, बड़े बड़े पर्दे में देखे लोग ने, ये बहुत अच्छा लग रहा था उस वक्त। फिर उसके बाद बाहर बाहर लगी, आज भी कुछ लोग बाहर बाहर से आते हैं, बोलते हैं, अरे, यहाँ पे छत्तीसगढ़िया फिल्म की शूटिंग हुई थी, कौन दुकान में हुई थी? तो आइसक्रीम दुकान में, तो यही वाली आइसक्रीम दुकान है करके तो बोलते हैं। तो हम लोग फिर, अब उस वक्त का ज़माना, मैं थोड़ा यंग था, जी। तो मैं खुद बोलता हूँ, नहीं भैया, इसी में हुई, मैं ही था उसमें। तो वहाँ जब ये फिल्म में आपका जो है शॉप आने के बाद कुछ परिवर्तन नजर आया? नहीं, बहुत परिवर्तन नजर आया, ऐसा नहीं, बहुत परिवर्तन नजर आया, जी। क्योंकि हमारे छत्तीसगढ़ की फिल्म थी। जी, जी। छत्तीसगढ़ की फिल्म थी और लोग यहीं के लोग हैं, सब यहीं रहने वाले, सब कुछ यहीं पे कमाना खाना, सब कोई आके देख रहे थे। आज भी सतीश जैन जी हमारे पास कोई दुकान में हमारे पास कुछ शूट करने के लिए आएंगे कि बोलेंगे कोई पिक्चर करना, हम ज़रूर उनको सहयोग करेंगे, हम उनका ज़रूर साथ देंगे। बहुत बहुत धन्यवाद सर, आप मन जो है अपन जो है 20 साल, 21 साल पहले के बात ला साझा करे हमर दर्शक मन से, ओकर लिए आप मन के बहुत बहुत धन्यवाद है। शुक्रिया। तो संगवारी हो, ये रहिस हे छोटे से झलक हमर जो है मोर छइयां भुइयां जो है सुपरहिट फिल्म जो 2000 में रिलीज होय रहिस, अब 2021 चलत हे, 20-21 साल बाद जो है हमन आए हन वो जो आइसक्रीम पार्लर रहिस हे वहाँ, और आप मन ला भी दिखान। तो संगवारी हो, हमर ये वीडियो, हमर ये जो 21 साल के अपन पहली के जो अनुभव ला हमर बीच में सर बताइस हे, तो आप मन ला कैसे लगिस हे बिल्कुल कमेंट करके जरूर बताहू। चैनल में नवा हो तो मोर मितान के यूट्यूब चैनल ला जरूर सब्सक्राइब कर लहू, और फेसबुक में देखा तो मोर मितान के फेसबुक पेज ला भी आप मन लाइक कर लहू। अगर आप मन अउ अइसन टाइप के वीडियो, अइसन टाइप के हमर छत्तीसगढ़ी फिल्म या फिर एल्बम के कुछ भी लोकेशन के अउ जानकारी आप मन ला चाहिए, कोई जगह के देखना है तो बिल्कुल हमन ला कमेंट करके बताहू, अउ अपन जो है राय जरूर दो संगवारी हो। अभी के लिए मोला दव विदा। मैं दिलीप कुमार, कैमरामैन ढाली यादव के साथ, सिविक सेंटर भिलाई। जय जोहार, जय छत्तीसगढ़।